कार्तिक तुलसी लगाइबे त दियना जलैबे त दियना जलैबै हो। तुलसी जो मोरे होई है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। तुलसी जो मोरे होई है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। 8 महीना नव लागे त ललना जनम ली है ललना जनम ली है हो। तुलसी हमरे तो भय है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। तुलसी हमरे तो भय है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। मचियाही बैठी है सासु त बहू आया रज कर बहू आया रज कर हो। सासु हमरे है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। सासु हमरे त भय है ललनवा त पियरी चढ़ैबे त पियरी चढ़ैबै हो। यतना जो सुने है नदिया त भाभी से बोले त भाभी से बोलई हो। भाभी नैहरे से पियरी मांगाओ त पियरी चढ़ाओ त पियरी चढ़ावई हो। भाभी नैहरे से पियरी मांगाओ त पियरी चढ़ाओ त पियरी चढ़ावऊ हो। रहिया बटोहिया तू ही मोर भैया तू ही मोर भैया। भैया नैहरे में हाल पहुँचाओ पियरिया लैके आवे पियरिया लैके आवई हो। भैया नैहरे में हाल पहुँचाओ पियरिया लैके आवे पियरिया लैके आवई हो। बाबा जे रहले होए सोवत मैया जे जागत मैया जे जागत हो। बेटा बहिनी गया संदेश पियरिया लैके जाओ पियरिया लैके जाओ हो। बेटा बहिनी गया संदेश पियरिया लैके जाओ पियरिया लैके जाओ हो। इतना जो सुने भैया त धाना से बोले त धाना से बोलाई हो। धना हाली बेल पियरी रंगाओ बहिन के घरा जब बहिन के घरा जबई हो। धना हाली बेल पियरी रंगाओ बहिन के घरा जब बहिन के घरा जबई हो। एक पैर रख दूवरवा तो दूसरा वो सरवा तो
दूसरा वो सरवा हो रामा तीसरा पर रखया आंगनवा ललनवा एक खेलै ललनवा एक खेलाई हो रामा तीसरा पर रखया आंगनवा ललनवा एक खेलै ललनवा एक खेलाई हो भैया हमरा जो है ललनवा तोहरा भायनवा तोहरा भायनवा हो भैया जल्दी से पियरी ले आओ तो तुलसी चढ़ावे तो तुलसी चढ़ाई हो भैया जल्दी से पियरी ले आओ तो तुलसी चढ़ावे तो तुलसी चढ़ाई हो।